है जे देखी मैं साफ कर देले बड़ी कदी ओए बैठल ऐसे में जैसे बजे बिया तरी एको दिना नहीं कि सब पूछत हां फुआ खाइम कि ना खाइब रौरा अरे हम हवा पी के रही ना यही घर में कनु पोसाइल बनी पलाइल बनी हैं त खाइब काहे ना रे लेकिन एबार सोचत नु के मोय भात हम खा जाई एकन के उपासे रहियो सनु तब पता चल आव स खा स हमारा ले चोरा के धइले बाड़ी स खनी देखो स कैसे खातनी मैं सब्जी ले लेतनी कि ना आ देखो तनी कि काले अपना भातार के खियावत औस लाज कोची के हो बियाह लोगल बन त का नैहर में बानी भाई भतीजा खा सक चाहे मत खा सक नतिया तो गलवा रोज खाते न बड़ा स एक दिन सब्जी में खा जब त का हो जाई जरूरी बाटे हैं कतना चटक बनल बा हम तो जानते ना रही कि छोटा की हाथा ना सब्जी बढ़िया बनावेले हाँ मत पतो हाथा ना बनावेले बाप रे बाप खा ले तनी कोई दिन कम खैला ही नहीं गांव में सब्जी है ना कोई दिन हम खैला ही नहीं का जानी कहां पुआ जी गइनी खा लेती खानावा आई दादा दियाई ना रही तो मैं जो ठोई आई नी हां मैं जो ठिया देनी का जो ठिया देनी बतावा हित न तक खाए के बा हित न तक नहीं खाए के फुआ जी तब मम्मी जी खिसियाई ना कहि काठी के खिसियाई ना मम्मी जी मालिक ना ये घर के मालिक हम हनी ठीक बा मम्मी जी कही ना नु के पहले हम खाई ओकरा बादे कोई खाई ऐसे बोली ना यही से हम कहता नहीं मम्मी जी ले पूछ ले घर के मालिक हम हनी माने आज हमार बियाह होल तब न बोल बने हैं बाप रे बाप तकारी नहीं कतन तकारी बनौले रह जा कितना मरचा पीस देले बाबूजा के मैदान कोला पर बुझाइबे कर मम्मी जी तो कहनी है कि पूछी जी के ना तीता पसंद बाटे यही के चलते ज्यादा ठीक कर हम तीता खाई ना ठीक बाटे तो खाई पानी लेके दी हां रोके लेके आवतन हे भगवान हम खोजा तनी कि खा ले सही के जो मार तसली लेके खा तारी आइली देख ए कोनी के देखला में कुछ बा बताव कहने के तनी कुछ बना के उनकरा के दे दस अबे गरियावे लगी हन मारे लगी हन त कहिया से हमार पतोय आ कि मम्मी जी के रहते हुए इनकर ननद ऐसे करत तरी जब जाना तरी से इनके हम बता देले बानी आज से ना उतरली सब तब्बे से मान लै छोटा के तनी कम जानकारी बा बड़की के त कुल जानकारी बाटे न आ जब जान गल बैठ सकी ऐसा ने हई अरे एगो त ननद हई आए जाके बुझाला के जिला जीत हई कुंवार पर त जिला हिलाइला ही रहली अब जिला हिलावेली अब जिला ना हिली या ना किला कबरी जान जाई है तोरे गोरखी के माई ननद नहीं खे आई बताओ हां देखनी हमी कि एथु करत रही है सब बैठा रही है सब बतियावत रही हम त ना गइनी काज ने खाना बनौली स कि ना बनौली स हां आ ना टाइम से खइहन त गरियहन कि ना गरियहन का गरिए है माने ए धके गागल बड़े जा गरिए है माने उनका ऑफिस का जाए के बा सब तू माई बन भी गरले बा जान जाई है माना तनी कि मुर्गा मछली ना खाली शाकाहारी होय त पनीर सनीर खाली त कम से कम साजी खाने आइले पनीर अपन बना देला ती से आलू तरकारी का कुछ हमरा देनी के भाकल के रोज जाके साइकिल से जा डेरा पर सब पनीर लेके आवय हम ना जाई पनीर ले जा मंगा के बा मंगा दे न त जरा खाए के मन कर जा खुद अपन लेके आओ जा त कहानी आलू ये के टमाटर डाल के एथु सरसों डाल के तनी मछली के मसाला दे के बना दे डोसा ह कहां से आता ना आई हैं टी माने 15000 ए छोटा को टिकरबो ए टिकरबो कहां बे तोर मौगी रे अच्छा त देख ले आई हाथ उठा ली है ना त फिर तू मत कहे के फुआ हमर मौगी के मार देली हवी जान जो हम कहे ने के ज दिन रहेली त दिन डेरा के रहनी का से डराई नहीं के बारे आई त ये 2 महीना 3 महीना रहे न तू है बोलबे ना बाबूजी बोली है
मैंने का है बाबूजी के एकलौती बहिन है त बाबूजी के गाने बोल शुरुए से नइखे बोलल एकलौती बहिन है। वो में बोलला पर आदमी ये ना कहे कि महतारी नइखे एक त जल्दी आवेली ना आ महतारी ठीक नइखे बा। ऐसे ऐसे करत न सब तो एकलौती बहन है तो आराम से रहो कुछ कुछ कमी दिया था बोलाओ ना रे अपना मौगी के अरे काने भाई रे देखो देखो ओने का छत पर करतिया जगह रे। दे छत पर ना कनिया हम ओनिए से देखलिए कि छत पर रही है स बाबू है कैसे ठीक हो रे दवाई ना चलिए को देखी क्या चिल्लातनी और खो भर दिन खाए से बाजे नहीं के का कहतनी जा खाना दिया उनकरा के बनल कि ना बनल बनिए गइल बा बन नहीं गइले ज्यादा मुर्गा मछली ना खाए तो औका रे, सब औठा क्या रे? बात तिल नु आज का तिल कहतनी रोज देखी ना रोज रोज के बतिया कही ना खिया तो जब बन गल आलू टमाटर के कौन बड़की से बनावे के सब्जी उ ना खोए ना त लगन कचाइन करे खोइला खाती के तो कचाइन क के धइले रहली जा सब पूछो सा के खैला खाती का चैन कर अरे दोस्त उनकर के खाना दाना रे खास नहीं त मैं कराई मैं तसरी लेके बैठल बा मैं साफ कर देलिए रवा कहतनी कि खाली ना हसे ना होइसे चलते चले बढ़िया के जा हां रुके विश्वास नहीं का चल के देख ली चल ले आगुल बा सामने छत पर मरवावा तरू जना का बा? बंद कर दिए सब ये लड़के खाता है वही में छत बना मैया जी बना बुझा चल देखी तो हां ये दादा अभी हम सका तनी की खोइली कि ना खोइ चलता चलता चल चलिए आई है जे देख ली मैं साफ कर देले बड़ी काजी ओए बैठल त ऐसे बड़ी जैसे बुझा तक बिया तरी दे ऐसे बैठल देना बड़ी। एक दे देना पीछा से पूरी बिगा जास हैं पानी लेके आओ तो तनी तारा के कुकु के मुंह पियाई तारा के फुआ हो तू हैं नाच कर तू यार बड़ी अब खब ना बुझाला रो का? मारे वाला काम करी ना का मरल काम करना भौजी का का करना कहतनी उल्टा सीधा तो क्या कर दे खिसी ने किसी ने कहता नहीं हम किसी ने कहा तटे जी फजी पेट ना भरत रहे हमनी घाटा से दियल का पेट ना भरत कह दी हमरा को चार हाली 10 पागल से कौन सा पतो उतरले बड़ वो बहुत के खाई मन त कत ध के भाग चिल खा कला लगतिया ना ते कहता ढो नतिया पूरी हट के ए फुआ जी चूल्ही में लाव ना लगा दे ब्रेन तो देखी हम 9 महीने ढोवले बानी हम पोसले पलले बानी हम एथु कहले बानी ठीक ना हाँ, तब- पहले नहीं की आई शब्द मत बोले मेरी बेटा के जन्नी चलती चलावे कुंवर बता माजा मरबे कनी घूम घूम के मजा आइले कनी पले बनी सौरिया हमिली पले बनी मैं बागा थी कत लड़ू का भैया के ना लिहलू हई ना लिहलू लमरिया हमारे लिए करे तो तू का करे तू ना हमारी कहत ठीक ना जब लड़का के मुंह पे उल्टा सीधा मत बोली हां अजी रो बारी जाजी कौन बात करे के हो का करती रे अरे अब बिना रे माने हां ये ना हमारी ले हे ने हे पीछे पीछे है ना इनका तो सुनाई ना के करा के बोलावता रे अजी रो बाहर जाइता जो तू देखावे के बोला तो रे तो गला हां दिखाए बुलाता है दिखावे के गाड़ी मती फुआ जी जन्नी हदवा करतनी खा खा अरे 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 खा आई हो दाई ना कादम नाते वो अपना महतारी के भैंसिया के सिकल बड़ा ओ ऐसा ही चलेला फुआ भतीजा में चलेला छोटे पर से जी हमर मर्दा के कोई तरीका अरे वो वही गान लगा रहेला कैसे कहता कितना शहर मम्मी जी मैं तो खा करवा देनी अब हम बनाई ना इरवा जान ली हमरा बस के नहीं के खे इनका भातारा खइयन कौन ची का कहली पूछनी है अब ना ठीक लागेला हां दिन बरत आयो तकारी भात में ई हलवा चुपचाप से ना अपन बोरिया बिस्तर उठाई आई जैसे जाई ढेर दिन चलती चला बनी ओके हो अगर भौजाई आज लेना कर तू कहबू हैं सुनी छटकी मत गरैयन चार दिन कहन ले कुमार छटकी मत जानी छटकी मत गरैयन लेखा हमरो बोले आवेला तो पानी ओए तम के बात नहीं के हम अभी कहत रहनी है कि जाए तो आलू तकारी के मछली के मसाला दे के खूब सरसों बाप रे बाप। टमाटर डाल के बना के उनके खिया देवल जी आ साजी खाने पनीर आ जाए देखी हमहू पतो वाला हो गल बनी ठीक ना हाँ तब अब पतो है कि आगे अब पतो जौन कहीं से जौने बात माने कहली से जाए के ना अब हम काहे जाई भो हमर मातारी नहीं के तो तू ही नु बाड़ू बड़ भौजाई हैं काहे जाई हमर जब मन करी तब जाई छे छड़पन नियर न त करी छुदुर नियर ना जाई हाँ ठीक बा बताई सब खाए के बैठल बा लेके आगना में बैठल बानी खाए खातिर आ